Audio Jungle. Audio Jungle. शक्ति मूळ व्यासपीठेनी माता जगदंबा, जगद्गुरु सेवालाल बापू, देवतुल्य वसंतरावजी नाईक, आजेर पाची प्रीत्यर्थ जमे हुए हमार से नातेर सगासेण, ए गामेर समस्त गावकरी मंडळी, युवा मंडळी, महिला मंडळ, पुरुष मंडळ, ए गामेर नायक, कारभारी, डायसाणे, पोलीस पटल्या, सरपंच, उपसरपंच, सदस्य। हेलो। मेरे भाइयों, हेलो। आज, हेलो, 5 दन वेगे हमारो बापू ए पवार मंडळी माईती, ए दुनिया माईती निकळन चलोगो, ई दुःख छ। अब दुःखेर विषय माई अबे लगा हमार निकाल महाराज वर्ग आपणेन बोल चुके। अब म सर्वप्रथम परमात्मा परमेश्वरेन एकच मागणी मागू छो आणि कार्यक्रमेन सुरुवात करू छू की हे परमात्मा, ई जो जीव आत्मा छ, पवार परिवारे माईरो दुःख छ, ये जीवात्मान मारे शब्द सुमनेती श्रद्धांजली अर्पण करू छू आणि पवार मंडळीन दिलासा एक, ई दुःख सहन करेर शक्ती द, सामर्थ्य द, अशा प्रकारे अभिवादन करतानी मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। मेरे भाइयों, संत महात्मा के, आपुलिया हिता खोये जागिता, धन्य माता पिता तयाचिया। अरे जन्म छ, परमात्मा परमेश्वर ई सजीव सृष्टी निर्माण कीदो। ये सजीव सृष्टीरे माई जो मनक्या जन्मेन आयो, वरो अंत नक्की छ। पछ वो कुणसेई खाणीर माई रो, चारी खाणी माई रो, वोन मोत छ, ई अढळ छ। पछ, अरे, आज जो एक मररो छ, मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे। पछ दुःख करेर बाबत छेनी हानू संत केमेले छ मेरे भाइयो। कारण नम्र विनंती करू छू बेठी हुई सज्जन मंडळीन आणि कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सद्गुरुनाथ महाराज की जय। राम रे, राम रे, राम राजा राम रे। ए राम रे, राम रे, राम राजा राम रे। राम रे, राम रे, राम राजा राम। वाह भाई वाह। राम रे, राम रे, राम राजा राम। भगवानेर नामेती सुरुवात करेर छ। जत भगवानेर नामेर वर्षाव वच, वत काहीतरी मुक्तता मळच, वत काहीतरी शांती मळच। कारण ए राम रे, राम रे, राम राजा राम रे। राम रे, राम रे, राम राजा राम। वाह मेरे भाई वाह। राम रे, राम रे, राम राजा राम। हे राम शक्ती तारे वाओ, गरज आपण सारे वाळ। कर्मयाचो करेवाळ, ये मनक्या सब तरेवाळ रे। राम रे, राम रे, राम राजा राम। भले भाई। राम रे, राम रे, राम राजा राम। अरे, रामेर नामेती समुद्रेरे माई भाटा तरगे, शिळेर उद्धार वेगो, पछी मनक्या जीवन छ, ई मनक्या जरूर तरेवाळो छ। कारण के ए राम शक्ती तारे वाओ, गरज आपण सारे वाळ। मनक्या जन्मेर गरज ये राम नामेती छ। कारण कर्मयाचो करेवाळ, ये मनक्या सब तरेवाळ रे। राम रे, राम रे, राम राजा राम। हा, हा, हा। राम रे, राम रे, राम राजा राम। हे, राम नामेती शिळ उदरगी, तुकारामेर गाथा तरगी। आवडी शक्ती दे राम नामेरे माई। पछ आपण मनक्या छा, आपणे कन ज्ञानकांड छ, कर्मकांड छ, ए दोई कांडेती मनक्या तरच। कारण ए संतेर वाणी केतु हरगी, पृथ्वी आसेर भोवती फर भले, भले। राम रे, राम रे, राम राजा राम। राम नामेती शीळ उदरगी, तुकारामेर गाथा तरगी। संतेर वाणी के तू हरगी, पृथ्वी आसेर भोवती फरगी। राम रे, राम रे, राम राजा राम। आहा। राम रे, राम रे, राम राजा राम। मेरे भाइयों, आपण जे ग्रहे पर निवास कररे छा, ई ग्रह फरतो छ। परमेश्वरेर लीला अगाध छ। आपणेन भास वेनी, ई पृथ्वी फररी छ, आपणेन भास वेनी। कवडी भली लीला छ भगवानेर। कारण राम नामेमा शक्ती मोठी, फेरो चुकिया कोटी कोटी। सद्गुरुरी लेन लाटी, दास दिगंबर करू कसोटी। राम रे, राम राजा राम। भले, भले। राम रे, राम रे, राम राजा राम। हे, हे, भगवानेर नामेर माई आवडी ताकद छ। येती 1,84,000 रो फेरो चुकच, कारण शेवटचा जन्म माणूस आहे आणि चुकलियावर मग फेरा पडे। शेवटेरो जन्म मनक्यारो छ भाई, पछ कुणसी खाणीम जाया, तो आपणेन पतो लागेवाळो छ करतानी। राम नामेमा शक्ती मोठी, फेरो चुकिया कोटी कोटी। सद्गुरुरी लेन लाटी, दास दिगंबर कर कसोटी। राम रे, राम रे, राम राजा राम। हे राम रे, राम रे, राम राजा राम। मेरे भाइयों, जगद्गुरु सेवालाल जना प्रत्येक महाराज शेरवाणी माईती आपण सांभळे, जगद्गुरु सेवालाल बापूर उपकार आपणे समाजे पर छ। जेमतेम धन्य मानूछू म, आपणो जन्म ए भारत देशेरे माई हो। भारत देशे माई आपणेन जन्म मळो आणि ये भारत देशेन माता करन कच, माता, येन आई करन कच, आवडा भला वन उपमा छ। दुसरे देशेन छ का? याडीर उपदेश, याडीर संस्कार ये देशेर माई छ। मेरे भाइयों, करतानी येन भारत माता कच, पाकिस्तान माता कच? केनी। अफगाणिस्तान माता कच? केनी। हा? चीनेन कच याडी? कोनी। ये भारत देशेर माई आपणो जन्म हो, ई एक धन्य। आणि दुसरो गोरमाटी वंशेर माई, जे वंशेर माई जगद्गुरु सेवालाल बापू जन्मेन आयो, वो युगेर माई, वो गोरमाटी वंशेर माई आपणो जन्म हो, ई एक धन्य, ई एक करतानी वो सेवालाल बापून वंदन करा। ए जगद्गुरु, हम तारे आंगणेम हुबे छा, हमारे पदरेर माई फूल न फुलेर पाकळी, तारे कनेर बुद्धि दे दे बुद्धि। सेवा भाया तारे आंगणे परिया, उभे वेरे ताया दयारो दातारा। जगतारू तारे आंगणे। जगतारू तारे आंगणे। सेवा भाया तारे। हे, काई मांगेच? सेवालाल बापू कंती काई मांगेच? दया वाळो तू, माया वाळो तू, छाया वाळो तू। करू अर्पण काया। सेवा भाया तारे आंगणे परिया। संपूर्ण समाजेर संगोपन करतानी ब्रह्मचर्य व्रत पाळगो। कसे सारू? संपूर्ण जीवेर, जीव जंतूर नानक्याती तो मोटे ताणी सेवालाल बापू सेवा करन चलोगो। वो वोरे कनेर उपदेश आपणेन लेर छ। मेरे भाइयों, वोरे कने दया छ, वोरे कने माया छ, अरे वोरे कने छाया छ। प्रायश्चित घडाताणी चलोगो। कारण वोन ई तन काया अर्पण करेर छ। हे दया वाळो तू, माया वाळो तू, छाया वाळो तू। करू अर्पण काया। जग तारू तारे आगळे पडिया। मेरे भाइयो, आजी वोरे कन कुणस शील तार। पाये वाळो तू, दे वाळो तू, ले वाळो तू। अरे पाणी तारे चरणे म आया। जग तारू तारे आगळे। आहो, पायेवाळो ऊच जग तारू छ। अरे देवाळो बी छ अन लेवाळो बी छ। आपणे कनेर जो विकार छ, ते विकारेन बाजू हटायेवाळो बी ऊच छ। आवडी भली वोरे कन शक्ती छ, करन वोन ई तन काया अर्पण करा। मेरे भाइयो, याडी बापूना, भाई भेनेन, सेवाळेना। दरे दर्शन भाया। तोडा वाळा तारे आगळे परिया। भले भाई। नानक्या मोटेन सेन पायेवाळो जग तारू छ। करताणी वोन विनंती करा के बापू, तारे नामेरो हम एक प्रकारे जय घोष किदे। दिगंबरेना तारो हात। सकाळ जोत कर्म जबूत। नहीं तो काई, पत हम काई करिया। तोडा वाळा तारे। आशीर्वादेर गरज छ, करन कैलास राठोड। हमारे दिलीप चव्हाण आणि कैलास राठोड एनोर सामती प्रत्येकी 51-51 रुपया बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। मेरे भाइयो, आज ये घराणेरे माई, पवार घराणेरे माई, चार भाईरो विस्तार, चारी भाई आणि दुसरे काही भाई ये से वेताणी एक जाग बेटे, विचार किदे, विचार किदे कसो रे, अनायासे काळ पडो, अनायासे संकट पडो, अनायासे यमराजा दडी पडी आणि आपणे भाईन लेगे, आपणे भाईन, आपणे भाईन लेगे, भाईन। खरोखर ये व्याधीरे माईती आपणो भाई जर निपुण वेजाव तो आजी काही काळ टिकेवाळ, करताणी से भाई वेताणी बेसन विचार करण्याचे विचार। हमारे बाळूजी अमरसिंग जाधव एनोर सामती हमारे मंडळीन 51 रुपया बहुमान है, धन्यवाद। एन संत के मेरे भाइयो, हा, सेती मोठो भेनोई तुकाराम बंडू राठोड नकेगाव एनोर सामती 51 रुपया बहुमान है, धन्यवाद। स्वर्गीय दयाराम नंदू राठोड राहणार सिंदखेड एनोर सामती सुद्धा 51 रुपया बहुमान है, धन्यवाद। स्वर्गीय जांबुवंत उमला राठोड राहणार भंडारी एनोर सामती सुद्धा 51 रुपया बहुमान है, धन्यवाद। हा, नानक्या भाई बळीराम रायसिंग पवार हमारा समदी एनोर सामती 101 रुपया बहुमान है, धन्यवाद। हमारे विष्णु परसराम राठोड राहणार शिवतांडा एनोर सामती सुद्धा 21 रुपया बहुमान है, धन्यवाद। धासू धन्नू राठोड राहणार नकेगाव एनोर सामती हमार मंडळीन 21 रुपया बहुमान है, धन्यवाद। हा। किशन जाधव। किशन जाधव, मोहन जाधव। हा, हमारो भतीजो पळसी ग्रामपंचायत एंदुरो सरपंच, ए गामेरो सरपंच मोहन जाधव, हमारो भतीजो एंदुर सामती हमार मंडळीन 101 रुपया बहुमान दिनो, धन्यवाद। तो मेरे भाइयो, ए पवार परिवारे माईरे से भाई एक जाग बेसताणी विचार किदे, कसो रे, यमराजार दडी आपणे भाईन मारी, आपणे भाईन लागी आणि ऊ डायाम पडगो। असे प्रकारेरो काळ एन वेढ लिदो करताणी से वेताणी विचार करन बेटे वेरे छ। आणि आज यमराजा तो काई फंदोराळ दीनो। छुटगो रा संसार भियारो, पडगो रे अंधारो रा। आज तू पाच भाई परिवार पवार कुळेमा। दन बीती जारे तेशेरे आसरेमा। वा भाई वा। पछ काई वेगो, काई वेगो भिया, सुखी परिवार। से भाई प्रेमेती रेवाळ। येरे माई काई वेगो, येमा झपट मार दिनी घार। हारो पडगो रे अंधारो रे। हे, हे, तुटगो रे संसार। हारो पडगो रे अंधारो रे। आहो, पाच भाई परिवार पवार कुळेमा। दन बीती जारे तेशेरे आसरेमा। येमा झपट मार दिनी घार। आज तुटगो रे संसार। आहो, मुर्गी के पिल्ले बहुत बड़ा था थाट, कहीं ले गई बिल्ली, कहीं ले गई चिल्ली, हो गए बाटो बाट। अशे प्रकारे ये परिवारे माईती काळ झडप नाक दिनो आणि एक भाईन झल्लेगो। कारण लहान भाऊ देवीदास रामसिंग पवार, इंदूर सामुती हमार मंडळीन 51 रुपया बहुमान आहे, धन्यवाद। हमारे राजू पवार राहणार पारडी तांडा, इंदूर सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान आहे, धन्यवाद। जमाई संतोष राठोड, शिंदखेड, शिंदखेडेवाळो जमाई, इंदूर सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान आहे, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। मेरे भाइयों, बेटा, बोडी, परिवार, आवडा मोठो परिवार। येरे माईती। आहा, तुटगो रे संसार। हे, बेटा आणि बेटीर जबाबदारी खाली। आदी वचार माई रोका गिर गली। अच्छा रुंगळी रे आटगी। आहा, तुटगो रे संसार। बेटा आणि बेटीर जबाबदारी खाली वेगी, बाप बडन चलोगो। अब बेटा बेटीर जबाबदारी मोटे भाई पर आन पडीच, काका पर पडीच, मोटे बापू पर पडीच। आदी वचारे माई धार रोका गी, जसे प्रकारे रुंगळीर धार आट जावच, वसे प्रकारे रे मायार आट तुटरीच भिया। कारण के बापेर जीवाळा ओम याडीर कसोटी। पण काई कर यमराज मार दिनो मिठी। कणाई समटायनी आहा, तुटगो रे संसार। हा, रुंगळीर धार आटगी, पाणी आटगो मेरे भाइयों, करतानी। सिंग जाधव। हमारे हीरा सिंग, राम सिंग जाधव, एनूर सामुती 51 रुपया बहुमान आहे, धन्यवाद। मेरे भाइयों, बापेर जीवाळा, एमा याडीर कसोटी रच, जना बाल बच्चा घर संसार प्रफुल्लित वच। पण काई कर रे, यमराजा मिठी मार दिनो, आणि वार कणाई समटाय वाळो छेनी, ये पर औषध छेनी, कारण बापेर जीवाळा ओम याडीर कसोटी। काई कर यमराज मार दिनो मिठी। कणाई समटायनी तुटगो रे संसार। आओ। हमारे साळो साहेबराव राठोड राहणार पाळोदी, एनूर सामुती हमार मंडळीन 101 रुपया बहुमान आहे, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। ई वार छ भिया। हा, विनंती छ हमारे पवार परिवारेन, संपूर्ण पवार परिवार एक एक गुणा पर आव जाओ। अब चहा पाणीरो कार्यक्रम वेच वाळो छ, करतानी सेन विनंती छ, पवार परिवार एक एक गुणा पर आव जाओ। मेरे भाइयों, बापेर जीवाळा ओम याडीर कसोटी। पण काई कर यमराज मार दिनो मिठी। कणाई समटायनी। तुटगो। केरो हनु नव कना। पण देवेर खाते माई जमेनी बहाना। अरे आवगी लक्ष्मण। तुटगो रे। मेरे भाइयों, संत महात्मा के, आपुलिया हिता खोये जागीता, धन्य माता पिता तयाचिया, आज जन्मेन आताणी जो मा बाप आपणेन जन्म दछ, खरोखर उंदुरो अगणित आपणे पर उपकार छ, उपकार। करताणी केर छ मेरे भाइयों, जगतगुरु सेवालालेन आपण देव माना, हा? पांडुरंगेन देव माना, भगवान माना छा, पण भगवान कत छ, पांडुरंग कत छ, सेन विनंती करू छु। पांडुरंग पंढरी रे माई छ, पंढरी रे। पण जगतगुरु सेवालाल बी देव वेगो, ऊ बी पंढरी वाळो छ, पंढरी। पछ वो देवेन धुंडन काढेर, धुंडन। आवो रे भजन कोई गावो रे राम। भायान धुंडन कोई लावो रे श्याम। हे, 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 आवो रे भजन कोई गावो रे राम। भायान धुंडन कोई लावो रे राम। आवो रे भजन कोई गावो रे राम। भायान धुंडन कोई लावो रे राम। भले, भले, आवो रे भजन कोई गावो रे राम। भायान धुंडन मेरे भाइयों, त्रिकूट शिखरे पर त्रिकूटावरी नांदे, देखियले पंढरी। वत पांडुरंग छ, वत सेवा भाया छ। आणि वोन धुंडन काढेर छ। वत जायरो कुकर? ऊंचे टेकडिया प भायारो मठ छ। चढे सारू रतोन अवघड वाट छ। मेरे भाइयों, चालो करो घाई उरकाओ रे। आओ रे भजन कोई गाओ रे। भक्ती नाही साधी भोळी, आहे सुळावरची पोळी. अरे सुळेप चढताणी पोळी खायेर छ, अन ऊ पोळी जगतगुरु सेवालाल बापू खान चलोगो। हा, ऊंचे टेकडी प भायारो मठ छ, चढे सारू अवघड वाट छ, पछ आपणे नार, आपणे नार विपत्ती पुष्कळ छ। तेने घाई करताणी काम उरकान जायेर छ करताणी, हो, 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 हो। करताणी हमारे कैलास राठोड राहणार पाळोदी, एनोर जमाई, एनोर सामुती 51 रुपया बहुमान आहे, धन्यवाद। रवि राठोड, पांढरी, एनोर सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान आहे, धन्यवाद। हमारे नितिन दयाळू राठोड सिंदखेड, एनूर सामती सुद्धा 21 रुपया बहुमान है, धन्यवाद। हमारे मोहन जाधव राहणार शिवर तांडा, एनूर सामती 20 रुपया बहुमान है, धन्यवाद। प्रवीण राठोड राहणार तेंडोळीवाले, एनूर सामती 51 रुपया बहुमान है, धन्यवाद। आकाश राठोड येडशी, एरे सामती सुद्धा 51 रुपया बहुमान है, धन्यवाद। हमारे संतोष राठोड राहणार सिंदखेड, एंदूर सामती सुद्धा 51 रुपया बहुमान है, धन्यवाद। हमारे पोतो आणि एंदुरो जमाई, पवार परिवार जमाई, मनोज राठोड केळझरा, एंदूर सामती 51 रुपया बहुमान है, धन्यवाद। हे, ई सीडी चढन जायवाळे मनक्यान हुशारी संतेर छ। जायवाळो जातो जो, नीर पाणी पीतो जो। हवा माई तरतो जो, राम नाम लेतो जो। भाई वा, भाई वा। पंढरीने जायेर विय, सेवालालेर दर्शन करेर विय तो संत काई के? आभाळ पाणी विय वाता करती जो। आओ रे भजन कोई गाओ रे, बायाना दुडा कोई लाओ रे। काही दन लागे। सुमंत प्रधान प्रभु रामेन धुंडे सारू गो आणि वोन चार ठिकाण लागे, चार ठिकाण। असे प्रकारे राजान परतवाडारे माई जाताणीन पुन्हा वोन खबर गी, खबर गी मेरे भाइयो। जिव्हाळाती जायवाळो सतवेना कोनी ढळो। गुरुर माटेर वजाळो करली तो ऊंचो खोळो। थंडी लागी सेकताणी करली तो यारा। मेरे भाइयो, पंढरीन जायवाळा, तीर्थ क्षेत्र पे जायवाळे मनक्यार हकीकत छ। दास दिगंबर केरो महाकरण वनवोरो। गुरुजी रो हनु इसारो, चालो जरा घाई करो। भाई वा, भाई वा। घड कोनी पंढरीन फुटेवाळो बा। आओ रे भजन रोए, आओ रे। आहो मेरे भाइयो, संत महात्मा के, संत महात्मा के, आपुलिया हिता खोये जागिता, धन्य माता पिता तयाची। एक दन आपणो दन डुबेवाळो, दन डुबे। पछ आपण दन डुबे रांग आपण कमाई करन बेस जाओ, कमाई करन बेस। प्रकाश आडे, चंद्रपूर पोलीस। वा भाई वा। भोजराज प्रकाश आडे, चंद्रपूर पोलीस। बापुरो पोता जमाई एंदूर सामुती 101 रुपया बहुमान है, धन्यवाद। हमारे सुरेश राठोड पळसी एर सामुती 51 रुपया बहुमान है, धन्यवाद। किशोर चव्हाण एंदूर सामुती 51 रुपया बहुमान है, धन्यवाद। हमारे विलास चव्हाण, काई छी खेकड़ी? हाँ, ई साडू खेकड़ी वाळो एंदूर सामुती 51 रुपया बहुमान है, धन्यवाद। हमारे सुनील राठोड एंदूर सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान है, धन्यवाद। अंतरगाव, प्रफुल्ल चव्हाण मुंबई वाळो एरे सामुती 101 रुपया बहुमान है, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। तो मेरे भाइयो, मेरे भाइयो, आपणेन काई करेर छ? घाई करेर छ, घाई। अरे 24 घंटा आपण आपणे प्रपंचेन देदा छा, अन 5 मिनिट वेळा आपणेन भगवानेर नामे माई मळेनी, नामे माई। करताणी ई तो वात मालम छ, आपणो दन डुबेवाळो, ई सेनज मालम छ। पछ हुशियारी ओरे आंग करो, ओरे आंग। लग लग। लग लग दन डुबेवाळो छ। तारे करमेरो, करमेरो फळ लागेवाळो छ। ए भिया। आपणो कर्म आपणे कन छ। ये कर्म बले पर आचो लाईट जर लागे तो सुंदर प्रकाश पडच मेरे भाइयो। से कर्मे पर से वात। खराब काम किदे तो खराब लाईट लागे। हा हो, सांभळो रे नर नारी, दुनिया बाजार भरी, एरे माई मारो फेरी। हा हो। डोकरा रे मामार छोरा, एंदूर सामुती 51 रुपया बहुमान है, धन्यवाद। हा, नानक्या भाई रमेश पवार मंडपे वाळो, एंदूर सामुती सुद्धा 21 रुपया बहुमान है, धन्यवाद। हे, सांभळो रे नर नारी, दुनिया बाजार भरी, एर माई मारो फेरी। गत न्यारी, ई भूत भारी, तोन दाबे वाळो छ। भले, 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 भले। आहो, काळाची आवडी म्हणजे ई भूत छ। एक दन आपणेन दाबे वाळो छ। करताणी आंग पाच कोई छेई, याडी बाप भेन भाई, सतगुरु एक साई। हे, हे, मान बडा, वाच धडा, तोन शोभे वाळो छ रे। वा रे भाई। तारे कर मेरो, मेरो फळ लागे वाळो धारा। मेरे भाइयो, एक विधाता आपण केस तोडे वाळो छ, ऊ वकील छ, वकील। सद्गुरु महात्मा वकील छ। सतेरो पाडो पुकारो, अभिमान केन तारो, जीवेरो उद्धार करो। अरे वाह! लाग कामी ये राम नामी, तोन राबे वाळो छ। अरे कर मेरो रे, कर मेरो फळ लागे वाळो धारा। मेरे भाइयो, संत महात्मा के, सतेर पुकारो पाडे सारू संत पुनर्रूपी ये मृत लोकुर माई आये अन ज्ञान काई चीज छ ये समजातानी केगे। कारण सतेरो पाडो पुकारो, अभिमान केन तारो, जीवेरो उद्धार करो। लाग कामी ये राम नामी, जो राबे वाळो छ रे। आहो, संत महात्मा के मेरे भाइयो, सद्गुरु सार केरो, दिगंबर गीत गारो, अवगुण छेटी सारो। अरे वाह! दिया जेर देना, जेर देना, देव डागे वाळो छे। भाई वाह। अरे कर मेरो रे, कर मेरो फळ लागे वाळो धारा। आहो। निकेश राठोड, राहणार मांडवा, एनूर सामुती 51 रुपया बहुमान आय छ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। करतानी मेरे भाइयो, टाइम है वो? हा, शेवटेर गवळण लुचो, शेवटेर गवळण। बेटो छी सैया ओ, मन जाय द, जाय द कन्हैया रे। बेटो जी सयो। हा हो, काई वाते प बेटो जी सयो। कसो वाटे प बेटो जी सयो। हे से गवळणेरो थाट माते पर दहीर माट, चढ यमुनारो घाट। वा, वा भाई वा। मार चाल तू दुःखच पयो। भले, भले। काई वाटे प बेटो जी सयो। हे, हे, से गवळणेरो थाट माते पर दहीर माट, चढ यमुनारो घाट। वा भाई वा। पछ चाल तू दुःखच पयो। काई वाटे प बेटो जी सयो। भाई। हो, हो, काना रुडी आयो आडो वाटे पर आन खडो वजी डाव डोळा मोडो। वा, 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 वा। छेटी हट जो बंसी बजायो। भले, भले। हे का वाटे प बेटो जी। अरे भाई। हा हो, से गवळ्यारी नारी ओरे माई राधा प्यारी, असो कृष्ण मुरारी। ए वा भाई वा। छोड छोड रा मारी कलयो। भले, भले। हे का वाटे प बेटो जी। हा भाई। हे अन पदर पकड मारी आंगळीन मोड, घडी घडी कर खोड। दिगंबर केरो लंगा दनयो। का वाटे प बेटो जी। आओ, जल्दी आजो रे तू गिरधारी। दुनिया वेगी वेंडी बावरी। वा भाई वा। सिंह सनाई घोर रणभेरी। हा। तोन हाके आमा। सेवा रे भाया। दयाळू तोन आणो लागे। आवे लगा घडी जको सेवा परमात्मा परमेश्वर चरणी प्रस्थापित करू छूं। बेठी हुई मंडळीन सेन नम्र अभिवादन करू छूं। अबे लगा शांत चित्तेती कार्यक्रम श्रवण किदे, से महाराजेर कार्यक्रम श्रवण किदे। अशे प्रकारे म सेन अभिवादन करतानी आताच मारो कार्यक्रम समाप्त वेगो असो म जाहीर करू छूं। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गुरुदेव।